नाज़रीन, ख़बरुनि जे सिलसिले खे अॻिते वधाईंदे अवां ताईं ख़बर पहुचायूं पिया। गुलामला मां बाबू जान ऐं हिंगोर जी रिपोर्ट मुताबिक़ गुलामला लॻ बरियोसर कॉलोनी में गवर्नमेंट बॉयज़ लोअर सेकेंडरी स्कूल जी इमारत जी छत इंतहाई ख़राब ऐं ज़बून हालत जो शिकार आहे, जेका हिन वक़्तु स्कूल जी पढ़ाई दौरान जाइ जाइ तां चापुर किरी रहिया आहिनि। अहिड़ी सूरत हाल में कंहिं बि वक़्तु छत किरण जो वॾो इम्कान आहे। उन्हीअ सां जानी नुक़सान थियण जो अंदेशो आहे। अॼु सुबुह शागिर्दनि जी मौजूदगी में बि चापुर किरिया आहिनि, पर नुक़सान खां अलाह पाक हिफ़ाज़त में फ़रमायो आहे। वाज़े रहे त स्कूल में 260 खां वधीक शागिर्द ऐं शागिर्दियूं तालीम हासिल करे रहिया आहिनि, जेके रोज़ानो हिन ख़तरे हेठि तालीम वठण ते मजबूर आहिनि। उस्तादनि ऐं वालिदेन में बि शदीद ॻणती पैदा थी वई आहे। तंहिं करे अवां वस वारनि खे गुज़ारिश आहे त महिरबानी करे हिन संगीन मसइले जो नोटिस वठी फौरी तौर ते स्कूल जी छत जी मरम्मत या नए तामीर लाइ ज़रूरी क़दम खंया वञनि, त जीअं कंहिं बि इम्कानी हादिसे खां बची सघिजे।